भगिया करे हो जय हो। अब देखिए महादेव जी से मालिक पूछ दिया, महादेव जी कहतनी भोला बाबूरा अरे बैला हो तुराइले तुराइले गौरा बगिया करेले हो जा रे गौरा बगिया करेले हो जा। महादेव जी से कहतिया बेली फुलावा खइले चमेली झूठिया वाले अरे तूरे लवानी जाके हो डारे तूरे ले लवानी जाके हो अब देखिए जब इतना बात कहा दिया तो महादेव जी ठट्ठा मार के हंसतानी कैसे जब महादेव जी हंसतानी तो मालिक खिसिया के जितना फूलवा लोरले रहे तो महादेव जी के चढ़ा दे। महादेव जी कहतनी हां सारी दुनिया जन चढ़ावेला ई मानव कितना दयालु बिया कि सारी फूलवे हमरा ऊपर चढ़ा दे। अब उस सोना के फूल के डाली महादेव जी सोना बना देतानी। अब सोना ने बड़ा डरामा बना देता। गांव में हारा कर चल रही मालिक कहतिया का कहतिया खाना आइल बाहो करे खाना आइल बाहो करे खाना आइल बा। देखिए मालिक जातिया गांव में हाला कोई ले दिया करे खाना आइल बाहो करे खाना आइल बाहो करे खाना आइल बा। चलो सोना गधा बाबा करे खाना आइल बा। चलो सोना गधा बाबा करे खाना आइल बा। नथिया गढ़ई बुकी है कल गढ़ई बुकी नथिया गढ़ई बुकी है कल गढ़ई बुकी राजा के पग में भिखारी आइल बा। चल सोना बनावा अरे खाना आइल बा। चल सोना बनावा अब देखिए इतना हालत रात मालिक गांव में पहुंचल बेतले महादेव जी रात लेके चल ले बानी मैना रानी के द्वार पर। अब हाटा बेटे सांप गोजर हाकरी डाकरी सब हाकड़त डाकड़त द्वार पर चल देले बा। सारे गांव के लोग भाभा के डराता कहत किया हां कौना बाछी के करम जरल बा कि नहीं ऐसा दूल्हा से शादी होता। अब कैसे कहता कैसे कहता नगर में नगर में नगर में हो नगर में नगर में नगर वीडियो होता नगर में नगर में हो अब तो दूल्हा ना देखी नगर में हो नगर में हो दूल्हा ना देखी नगर में हो। ये ताल संगे दुल्हो भी नाचे केहू बिना आग के देखल
देखली नगर में हो हाडा बिरिया बजावे सहानाई कुड़िया लगा के बिछी नाचे रे माई हाडा बिरिया बजावे सहानाई कुड़िया लगा के बिछी नाचे रे माई अजगर लटकल बड़े पगला के घर में न घर में हो आए पैसा दुल्हा न देखली न घर में हो पैसा परवाना देखली न घर में हो अब देखिए इतने सारी लोग भागता डेराता और लड़का जाता नहीं हिती थी लड़का का को हतर सा तोरो बड़े सब बोल देखे जाते महादेव जी के और लड़का को हतर सा अब से दुल्हा न देखनी बाप रे बाप दुल्हा न देखनी बाप रे बाप अरे बाप रे बाप अरे बाप रे बाप अरे बाप रे बाप दुल्हा देखली बाप रे बाप बड़ा बना देखली बाप रे बाप बुढ़वा पायलवा पचौड़ी करवाइले बुढ़वा पायलवा पचौड़ी करवाइले गालवा में लटकेल सांप रे सांप अरे बाप रे बाप अरे गालवा में लटकेल सांप रे सांप अरे बाप रे बाप आए पैसा दुल्हा न देखली बाप रे बाप अब देखिए ने सब लेकर डेरा तरह अब मैना रानी थाल सजा के महादेव जी के परिचय गई बाड़ी जब देखा तारे महादेव जी के रूप बेहोश होकर गिर गई बेटी पार्वती के अखबारी में लेले बड़ी कहा तरीका में बैठी अरे गिरे खातिर तप कइले रहल हे भिखारी ला कहा तरी रो तरे आ कहा तरे ऐसा हमारा सुंदर गौरा हो बेटी के आ बरवा मिलल बौरा है अरे हमून चलो तनी तोहरे घरवा का भागतारू बोला के ले जाके डरे हम सोचत तनी जाई बार तो समाप्त करके तारा बकोया चढ़ के चल तो तू भागतारू वचन हमरो के चलिए लेके ए भौजी भगाबू हमारा सुंदर गौरा हो बेटी के बरवा को तेरे बौरा है हमारा सुंदर गौरा नहीं उड़े गौरा नहीं उड़े बे गौरा नहीं खिला पता अनाथ भगवान के कहा तरीके पर का बिगड़ ले रहे के हमारे नाथ पार्वती के है बूढ़े भिखारी आगे में भभूत लगा के शरीर में वस्त्र में के अपूर्ण बैल पर सवार होके हमरा दुआर पर आइल बड़ा कहा तारी हम हवा से आवत में गाड़ी
नारद काहे कैला गदारी हो। कैसे नारद भगवान के मैना रानी कहत अरे कितना गाड़ी आवता मुंह से नारद खातिर कि हमरा पार्वती के काई बुढ़ दुल्हा खोजले वाला हुआ से आवता गाड़ी नारद काहे कैला गदारी हो। लगे पहुंचल बानी बात नहीं मैना रानी काहे पागल भइल बाड़ू। अरे देव के देव महादेव के तू भिखारी कहत रे भिखारी मत कहो। कैसे कहत रे कैसे अमन के गलानी अपना छोड़ी मैना एकरा बाद सिंदूरदाने करा दे मन के गलानी छोड़ी मैना रानी मन के गलानी अपना अपना छोड़ी मैना रानी मन के गलानी अपना छोड़ी मैना रानी मन के जय हो जय हो। अब देखिए अंगना में महादेव जी पार्वती अपन पत्थर के तरह करके देखें।
लागे ला गोटे समाप्त करते तनी हमार गलती के माफ कर दे हे भगवान है। अब देखिए अकेला में महादेव जी पहुंचल बानी पार्वती मैया के मांग में सिंदूर भरत तानी। अब ओकरा पार्वती मैया का कहतरी हटिया के सिंदूरा महाना भइले पापा जी अचुंदरी भइले अनमोल है। आये का चिटकी सिंदूरे कारण है पापा जी छोड़ा ताली नागारा तुहार है। जय हो हटिया के सिंदूरा मनाई बाहो बेटी चुंदारी मांगाय मेरा नमोल है। एक चिटकी सिंदूरे के कारण हो बेटी छोड़ा तारू नगरा हमार है। बोलिए प्रेम से श्री गुरु महाराज की जय, मैया भवानी की जय। देखिए आधा बुझी की विवाह भगवान के छोड़ के आम से दुदान की समाप्त हो ले जो हमरा से गलती हुई भगवान ए दीदी गाना वाना गाती दुर्गा जी के आए श्री लगना तब बैठी लगना अब आरती हो जा उठ जाता। अब दया मांग के अपने सब प्रसादी लेके जाए बैठी लोग किस सुनले बनी अब से आधा घंटा का और खेलबा जे सेवा दुखवा जे जागा हुई पाया कहां जाता नहीं एक बैठी ला सुनले प्रसादी लेके सब कोई देखी बेदाया प्रसादी ले लेना जाएगी जे जाने ला सही एकर कीमत लेके जाला जे ना जाला से कहले छोड़ा का चीज इतना टाइम ले सेवनी लोग ना आरती के समय सब कोई जाता लोग। हाँ तो चली ना आरती हो जाता दया मांग आरती हुई गाना वाला दुगो गाना होला दुगो गाना वाला गाना होला काय सब लोग चल जाए हे भाई डोली चढ़ी चला ली सेवा के घरवा ओही डोलिया के बघवा कहाँ रे दुनिया में सोरे भइल बा। प्रेम से सच्चे दरबार की जय। ऐसा ने कहा जी बाजता माई डोली चढ़ी चलाली सेवा के घरा माई डोली चढ़ी चलाली सेवा के घरा वही डोली आके बदमा कहारे डोली काम सोर भइल बा माई डोली चढ़ी चलाली सेवा के घरा। जय हो
जय हो। अचरज में पड़ल बाड़े देखी सब देवता कौन भक्त माई के पिजाले होने माता। अचरज में पड़ल बाड़े देखी सब देवता कौन भक्त माई के पिजाले होने माता बेटाले होने माता। सजे भजे के चले ले माई बेटा घरवा सजे भजे के चले ले माई बेटा घरवा केहू करता को इसे मस्तीदार दुनिया में सोर भैरा माई डोली चढ़ी चल लिसेवा के घरवा। बोले प्रेम से भैया भवानी की जय, शिव गुरु महाराज की जय। एक बार खत्म है एक बार बहुत क्या काम है। अच्छा ठीक बात आप